अरे तो बहुते बाड़न, इनके मारत मारत तो हमने के भिनसार हो जाई। हाँ। भिनसार हो जाई। अरे मर्दे तो जो नाइट शो का टिकट कटल बा ओकर का हुई? अरे नाइट शो छोड़, पहले फाइट शो करे के पड़ी। अच्छा। हे माई, इनके कमियाबी दा सुखी रखा। रउआ लोगन के ई जान के बहुत ही आश्चर्य हुई कि पहली बार ई अनाथ लाइका लोग हनुमानगंज बाजारे में आपन किस्मत आजमावे आयल बाड़न। सबके वो भगवान से प्रार्थना करा कि भगवान इनके सपनन के साकार करी, दिन दूनी रात चौगनी तरक्की करा। हमार आशीर्वाद तोहनी लोगन के साथ बा। अच्छा बचवा लोग, सबके मुंह मीठा करा बा जी। अच्छा बचवा लोग, अब हम चलता नहीं। ठाकुर साहब राम राम। ठाकुर साहब राम राम। प्रणाम ठाकुर साहब। जयराम जी पाए लगी। ठाकुर साहब। राधा, ए, चल हट। राधा, ते एकरा से मिठाई लेकर खा रहल बाड़े, जेकरा स्थान हमरे घोड़े के पास बा। हाँ, जो बैठ गाड़ी में। ये ठाकुर रघुराज प्रताप सिंह बाड़न, पूर्व हनुमानगंज बाजारे में इनके ही कब्जा बा। ये लड़की के हवे, उनकी बिटिया भी है का? ये इनकी सगी बिटिया नईखी भी है। तोहरा के रोजाना संतरा मिठाई देला, कहूँ प्यार व्यार की चक्कर तो नहीं खे। दुकान खोलने वाला, दुकान खोलने वाला। हम अभी इनका दिखावता नहीं। अरे का हो रहा बा? अरे भैया ठाकुर साहब से तो मुंह मांगल कीमत दे के दुकान कीन ले बानी। का बोले रे? मुंह मांगी कीमत? अगर तब ठाकुर साहब दुकान खोले के इजाजत देले रहलन तो उहो उनके इंसाफ रहल, और अब अगर दुकान बंद करे के हुक्म दे रहल बाड़न तो इहो उनके इंसाफ बा। समझ ले? चल हट। हमनी पे तरस खाई भैया, हमनी बर्बाद हो जाए। सब तोड़ दे। गुरुजी राम राम। राम राम गुरुजी। राम राम। ए बचवा लोग, कब ले हाथ पे हाथ धरे बैठल रहे बा? अरे भाग, चुपचाप बैठ लेना, हरकत से बदलेला। अगर जुल्म करो अपराध होला ता जुल्म साहब ओकरा से बड़ा अपराध होला। उठा, एगो बड़ प्राण कहावत बा, भैंस ओकरा के होला जेकरा के हाथ में लाठी होला। ठीक वैसन ई बाजारे का असूल बा। हेने जे जीतेला ऊ ई बाजारे पर राज करेला, और ऊ जवन बोलेला हारे वाला ओकरा के बात सुनेला। अरे मर्दवा, अब ले का सोचा ताड़ा? उठा, फाड़ दा, जा।
कार तो फिर आ गई ले साले ठाकुर के चिरांडू ये हमारा धंधा चौपट नहीं ले ये ले आज तो गुंडागर्दी खत्म कर दे साले अरे मार साले हमार दुकान तबाह कर ले शाबाश हमार शेर शाबाश। आज तोरा के जिंदा ना छोड़ब। अरे बस करा बचवा लोग, बस करा। ले और ले। अरे बस करा। अरे बचवा लोग बस करा बस। आओ ना राम आज कारे इनके देखा तो टूट फूट गेला अरे कारे मार सारे कारे मार कपार फाड़ दे। अरे तारा के तो भगवानो ना माफ करिए रे हट। अरे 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 कहो ठीक बानू निमन बानू ए राम हैं इस सरवा इन लोगन के संग में आ रहल अरे हाँ आई हो दादा एकर तो मेकअप पे नहीं भइल अच्छा देखा हमार यार चाहता कि एकर मेकअप हो जाए के चाहिए कर कर देता नहीं एकर मेकअप ऐसा रच के करब कि ले सारे ले माटी में ता मुंह अरे में बस कर आप। एकदम चमचमा गइल का हो राम कैसन बा एकर मेकअप लेकिन किसान अब अहियो एगो कमी बा कमी का हो एकरा लीलारे पर टीका नहीं खे अच्छा तो दे दी भैया दे दी अब बोला किसान और ये मर्दे का शॉट मरले वाला एकदम करता हो गेल की करता अरे बस कर आप। अरे बस कर आप बस। अरे गुरुजी बहुत हो गई बहुत हो गई। आप कैसन बात करे तड़ा रहुआ तो हमनी लोगन के सिखाल रहनी कि जिंदगी एगो जंग बा और जीते खातिर लड़े के पड़ाला वह सीख याद बा। अरे बचवा ई शिक्षा तो हम तोहनी लोग के 15 साल पहले देले रहली जब तोहनी लोग मजलूम और अनाथ रहला, जब तोहनी लोग के केहू मददगार ना रहल, तब और अब में बहुते अंतर आ गइल बा। समझला? ठीक कहला। आज तोहनी लोग के पास का नहीं खे, इज्जत दौलत सब तोहनी लोग के दासी बन गइल बा। आज तोहनी लोग के पास 50 टन ट्रक, 4 गन्ना मिल और 3 राइस मिल बा और ये पूर बाजारे पे तोहनी के कब्जा बा। हियावा तोहनी लोग की हुकूमत चलेला। अब मारपीट करे के कोनो जरूरत नहीं के, केवल एगो इशारा करा और काम खुद ब खुद हो जाई। समझला? जी गुरुजी। अच्छा अब हम चलता नहीं, हमारा आशीर्वाद तोहनी लोग के साथ बा। प्रणाम गुरु प्रणाम। हर हर महादेव। का हो? का हो? ए ठाकुर तनी मनी ना रे
कुल 65 लाख रुपया खर्च करके ये बाजारे का नीलामी किनले बानी और वो सारा पैसा ईमानदारी का बारे कौन हराम का नहीं खे। तब बूझ ल जब इतना पैसा खर्च करेगा हमरे में दम बा तो कुल बाजारों के बड़े शान से चलाए का भी दम रखता नहीं। ठाकुर हमनी के मारे खातिर अभी हिजड़न के फौज भेजल बंद कर। अगर तोहरा में दम बा तो थोड़ा पैसा खर्च करके मर्द किन के भेजल करा। मर्द ई हिजड़न से काम ना चली। तू लोगन से पहले बड़ा बड़ा बात करे वाला आइलन, लेकिन सभय का अर्थ ही बड़ा शान से हम निकलनी। तू फिक्र मत करा ठाकुर, हम तोहार अर्थी भी बड़ी शान से निकालब, ओह में कोनो कमी ना करब। और जब तोहार अर्थी निकली तो हमें कैबरे डांस भी हुई। मर्दे कैबरे नचबे तू। तनी अपना नजरिया उठाए के तो देख देख, ऊ मर्दन के पैसा खर्च करके हम पटना से मंगौले बानी। ओ पटना से चला हो। अरे तो बहुते बाड़न, इनके मारत मारत तो हमनी के भिनसार हो जाई। हाँ। भिनसार हो जाई। अरे मर्दे तो जो नाइट शो का टिकट कटल बा ओकर का हुई? अरे नाइट शो छोड़, पहले फाइट शो करे के पड़ी। अच्छा। Click on the bell icon to get regular updates from Venus.